तलहार लॻ तेज़ रफ़्तार कार जी मोटरसाइकिल के टक्कर के नतीजे में नींगर ऐं नौजवान फौत थी विया। 3 ॼणा ज़ख़्मी थी पिया। एसएस न्यूज़ जे रिपोर्टर पहलवान लाशारी मूजिब हादसे के नतीजे में 20 वरियनि जो आसिफ ऐं 6 वरियनि जो लियाकत मौके ते फौत थी विया, जॾहिं त ख़ालिदा, सोफिया ऐं आबदा भट्ट शदीद ज़ख़्मी थी पिया। ज़ख़्मियुनि खे तिबी इमदाद लाइ तालका अस्पताल तलहार पहुचायो वियो, जिथां टिनी ज़ख़्मियुनि जी हालत ॻणिती जोगी हुअण सबबि हैदराबाद मुंतक़िल कयो वियो। तलहार पुलिस कार खे पंहिंजी तहवील में वठी छॾियो आहे। फौत ऐं ज़ख़्मी थियलनि जो भट्ट बिरादरीअ सां तालुक़ ॿुधायो पियो वञे।